चेयरमैन इलेक्शन कमेटी पेटल ऑफ सिंध। जीअं त असां तालकनि खां वठी मर्कज़ ताईं इलेक्शन जो शेड्यूल साल 2025-26 जो अॼु असां ऐलान था कयूं ऐं उहो शेड्यूल जेको आहे उनजी तरतीब जेका आहे उहा मां अॼु ऐलान कयां थो। अॼु मर्कज़ी ऑफिस में मुंहिंजो मर्कज़ी इलेक्शन कमेटी जो मेंबर साईं अरबाब अली परियार साहब ऐं मुंहिंजो ॿियो मर्कज़ी इलेक्शन कमेटी जो मेंबर साईं गुलाम मुर्तज़ा भंगवार साहब, उन्हनि जी मौजूदगी में आऊं अॼु इन शेड्यूल जो ऐलान कयां थो। दोस्तो, 10/11/2025 ते वोटर लिस्टूं जमो कराइण जी तारीख़ आहे। शाम 5 वॻे ताईं मर्कज़ी ऑफिस हैदराबाद में। नंबर 2, 18/11/2025 गैर हतमी वोटर लिस्ट जी पधराई आहे। शाम 5 वॻे ताईं मर्कज़ी ऑफिस हैदराबाद में। 24/11/2025 ते वोटर लिस्टुनि ते अपील ऐं एतिराज़ दाख़िल करण सुबुह 9 वॻे खां शाम 5 वॻे ताईं मर्कज़ी ऑफिस हैदराबाद में। 26/11/2025 वोटर लिस्टुनि ते पहुतल अपीलुनि एतिराज़नि ते फ़ैसिलो ऐं उन जी पधराई शाम 5 वॻे खां शाम 5 वॻे ताईं। 27/11/2025 ते यूनिट उहिदेदारनि पारां तालका इलेक्शन कमेटियुनि वटि पंहिंजूं जातियूं जमो कराइण मंझंदि 3 वॻे ताईं उहो हंधु आहे तालका हेडक्वार्टरनि पंहिंजनि वास्तेदार तालका हेडक्वार्टरनि। 28/11/2025 ते नॉमिनेशन फार्मनि जी वसूली जी तारीख़ आहे। उहा सुबुह 9 वॻे खां शाम 4 वॻे ताईं पंहिंजे वास्तेदार यूनिट या तालका हेडक्वार्टर जेके आहिनि उन्हनि मां पंहिंजी इलेक्शन कमीशन जे चेयरमैन खां या कमेटी खां वसूल करे सघनि था। 3/11/2025 नॉमिनेशन फार्म जमो कराइण जी तारीख़ आहे। सुबुह 9 वॻे खां शाम 3 वॻे ताईं उहो पंहिंजनि यूनिटनि ऐं तालके हेडक्वार्टरनि जे इलेक्शन कमेटी वटि थींदा। तारीख़ 2/12/2025 ते पैनलनि जी पधराई थींदी। उहा शाम 4 वॻे ताईं हर यूनिट या तालका हेडक्वार्टर में उहो वास्तेदार जेका इलेक्शन कमेटी आहे उहा उते उन्हनि जेके दुरुस्त पैनल हूंदा उन्हनि जी पधराई थींदी। 4/12/2025 ते पैनलनि ते एतिराज़ दाख़िल करण लाइ कागज़नि जी वसूली सुबुह 9 वॻे खां मंझंदि 12 वॻे ताईं पंहिंजे तालका या यूनिट या सिटी जी जेका इलेक्शन कमेटी हूंदी उन्हनि खां पंहिंजो वसूल कंदा तालके हेडक्वार्टर में। 6/12/2025 ते पैनलनि ते जेके एतिराज़ आहिनि उन्हनि ते 9 वॻे खां मंझंदि 10 वॻे ताईं उहो जेको आहे सो दाख़िल करे सघंदा एतिराज़ पैनलनि खे पंहिंजे तालके हेडक्वार्टर में। 10/12/2025 ते पैनलनि ते जेको एतिराज़ आहे उहो एतिराज़ शाम 4 वॻे ताईं पंहिंजे तालका इलेक्शन कमेटी जेका हेडक्वार्टर में वेंदी उन्हनि वटि उहो एतिराज़ ते फ़ैसिलो थींदो। 12/12/2025 ते दुरुस्त पैनलनि जी पधराई शाम 5 वॻे ताईं तालका हेडक्वार्टर या सिटी जेका इलेक्शन कमेटी हूंदी तालकनि जी वास्तेदार उहो पंहिंजो उते उन्हनि जी जेको आहे पैनल जी पधराई कंदी। पैनलनि जे हथु खणण या इलेक्शन प्रोसेस तालकनि जे मां हथु खणण जेका तारीख़ आहे उहा आहे 15/12/2025 ते सुबुह 9 खां मंझंदि 12 वॻे ताईं पंहिंजी तालका इलेक्शन कमेटी वटि वञी हथु खणी सघनि था। साॻी तारीख़ 15/12/2025 ते पैनलनि खे निशान अलाट करण मंझंदि 12 वॻे शाम 5 वॻे ताईं तालका हेडक्वार्टर में उहो पैनल जेका निशान आहिनि उहे अलाट कया वेंदा। 16/12/2025 ते दुरुस्त पैनलनि जी पधराई शाम जो 5 वॻे ताईं उहा वास्तेदार तालका इलेक्शन कमेटी पंहिंजे तालका हेडक्वार्टर में उहो दुरुस्त पैनल जी पधराई कंदी। 11/1/2026 ते पोलिंग जो ॾींहुं आहे। जेको तालकनि जी पोलिंग जो ॾींहुं असां रखियो आहे उहो 11/1/2026 सुबुह 9 वॻे खां शाम 5 वॻे ताईं तालका हेडक्वार्टर में पोलिंगूं मुनक़िद कयूं वेंदियूं।
13/1/2026 इलेक्शन नतीजनि ख़िलाफ़ मर्कज़ी इलेक्शन कमेटी वटि अपील दाख़िल कई वेंदी। सुबुह 9 वॻे खां शाम 4 वॻे ताईं उहा मर्कज़ी ऑफिस हैदराबाद में। 14/1/2025 ते अपीलुनि ते ॿुधणी सुबुह 9 खां शाम 5 वॻे ताईं उहा मर्कज़ी ऑफिस में कई वेंदी। 25/1/2026 अपीलुनि ते फ़ैसिलो या कामयाब उम्मीदवारनि जी पधराई जो जेको नोटिफिकेशन आहे उहो शाम 4 वॻे ताईं मर्कज़ी ऑफिस में कयो वेंदो। नोट जेकॾहिं असां वटि अपीलूं घणे तादाद में पहुची थी वञनि असां इन अपीलुनि वारी तारीख़ ऐं फ़ैसिलनि जी तारीख़ खे वधाए बि सघूं था। उन खां बाद में असांजो जेको पेटेलब जो आइन आहे उन पेटेलब जे आइन मुताबिक़ 3 साल जो जेको मुदो हूंदो आहे 3 साल जो मुदो पूरे थियण खां 6 महीना अॻु में असांजी इलेक्शन कमेटी जी तश्कील थींदी आहे या मुक़ररी थींदी आहे। उहा पेटेलब जी जेका इलेक्शन कमेटी असांजी हुई उहा असांजी जेका चूंडी वई उन ते उहा असांजी जेका आहे 5/5/2024 ते असांजी मर्कज़ी इलेक्शन जी जेका कमेटी उहा चूंडी वई ऐं उन 3/5/2024 ते उन हलफ़ कयो। हाणे उसूलन 6 महीननि जे मुदे जे अंदरि तालकनि खां वठी मर्कज़ ताईं इलेक्शन जो प्रोसेस मुकमल करणो आहे, पर उन जे करे जेको असां प्रोसेस न मुकमल करे सघियासीं उन जे करे जिन दोस्तनि खे बीहण जो हक़ न मिलियो या जिन दोस्तनि जो टेन्योर गुज़री वियो असां हीअं तनज़ीमी सूरत आहे जेका सिंध लेवल ते आहे तनज़ीम जे वसीतर मुफ़ाद खे नज़र में रखंदे असां जी जेका कमेटी आहे मूं समेत मुंहिंजा 2 मेंबर आहिनि त असां जेको फ़ैसिलो कयो आहे उन में फ़ैसिलो नंबर 1 आहे त जीअं त 3/5/2024 ते मर्कज़ी इलेक्शन कमेटी ऐं मर्कज़ी बॉडी जी मंज़ूरी सां मर्कज़ी इलेक्शन कमेटी बाज़ाब्ता तौर ते हलफ़ खणी तनज़ीमी तौर ते इलेक्शन जो प्रोसेस जारी रखियो। आइन मुताबिक़ 6 महीननि जे अंदरि यूनिटनि खां मर्कज़ ताईं इलेक्शनी अमल पूरो करणो हो, पर बदकिस्मती सां कुझु दोस्तनि जी ज़ाती अनापरस्ती सबबि कोर्ट सगोरी मां इलेक्शन प्रोसेस खे रोकण लाइ स्टे वठी ऐं इलेक्शन प्रोसेस बंदि करायो, जे सबबि मज़कूरा 6 महीननि अंदरि काफ़ी दोस्तनि पंहिंजे इलेक्शन में बीहण जे हक़ खां महरूम रहिया। तंहिं करे तनज़ीमी सूरतहाल खे नज़र में रखंदे उन ख़ाल खे पूरो करण लाइ हिन शेड्यूल जे नॉमिनेशन फार्म जी जमो कराइण जी तारीख़ ताईं उन्हनि दोस्तनि खे इलेक्शन में बीहण जो हक़ ॾिजे थो। जिन बि दोस्तनि जो शेड्यूल पंहिंजो टेन्योर निकिरी वियो आहे इलेक्शन डिले थियण जे करे असांजी कमेटी उन्हनि दोस्तनि खे बीहण जो हक़ ॾिए थी। आइन मुताबिक़ उन्हनि को कसूर न कयो, को ॾोह न कयो। इलेक्शन डिले ज़ाती असांजी जेका दोस्तनि जी अनापरस्ती आहे उन जे करे इलेक्शन प्रोसेस डिले थियो आहे, तंहिंजे करे असां उन्हनि खे बीहण जो हक़ ॾियूं था। असांजे हिन शेड्यूल मुताबिक़ जेको नॉमिनेशन फॉर्म भरण जी तारीख़ ताईं उन्हनि जी तारीख़ आहे उहो दोस्त बीह सघनि था। नंबर ॿियो जेको असांजी साबिक़ा में असांजी मोहतरम अशरफ गिरोही साहब जी जेका कमेटी उन में असांजी जेको फीस वग़ैरह जो मामिलो हुयो काफ़ी यूनिट असांजा फीस भरे चुका हुया। वरी असां जेका मौजूदा इलेक्शन कमेटी जेका असांजी आहे उन 100 रुपया वसूल करण जो फ़ैसिलो कयो, पर असां ॾिसूं था त उस्ताद वीचारो ग़रीब आहे ऐं उस्ताद इहो जेको आहे 2-2 चकर फीस वारे मरहले में नथो वञी सघे। असां फ़ैसिलो कयो आहे तनज़ीमी सूरतहाल खे बहितर करण जे लाइ ऐं इलेक्शन प्रोसेस खे साफ़ शफ़ाफ करण जे लाइ असां ॿियो नंबर जेको फ़ैसिलो कयो आहे उनमें इहो आहे त 17/9/2023 ते पेटेलब जी जनरल बॉडी जे जेका भिटशा में थी हुई उन जी इतफ़ाक़ राय सां असां फ़ैसिलो कयो हुयो त सालियानी जेका फीस आहे फी मंथ पर मेंबर जे हिसाब सां 20 रुपया, साल जो बणिजे थो 120 रुपया। असां उन खे जेको आहे सो घटाए ऐं मौजूदा जेका तनज़ीमी सूरतहाल आहे उनखे मद्देनज़र रखंदे असां जेको असांजो अॻु में जेको आइन में 10 रुपया पर मंथ फी मेंबर जी फीस आहे, माना साल जी फी असांजी वञी जेको आहे सो 120 रुपया। असां उन खे घटाए जेको आहे सो 30 रुपया 2024 जी ऐं 30 रुपया 2025 जी टोटल 60 रुपया उहो 2 सालनि जो चंदो मर्कज़ी इलेक्शन कमेटी वटि जमो कयो वेंदो वोटर लिस्टुनि जी मद में, जीअं असां जेको इलेक्शन जो रहियल प्रोसेस आहे उन प्रोसेस खे असां मुकमल करे पंहिंजे पाए तकमील ते पहुचाए सघूं। हाणे
मां जेका जो की असांजी गॾिजाणी आहे मां इन जे हिसाब सां पंहिंजे जेको बाक़ी असांजा जेके ॿ मेंबर आहिनि जंहिंमें असांजो सेक्रेटरी साहिबु आहे सैयद मुमताज़ अली शाह ऐं असांजो वाइस चेयरमैन आहे कमेटी मरकज़ी इलेक्शन कमेटी जो साईं मंसूर अहमद चांडवी साहिबु उन्हनि सां बि मूं राब्तो कयो उन्हनि ॾाढो मूं लेटर मोकिलियो पर उन्हनि सां मुंहिंजो राब्तो न थी सघियो इनशा ताला मुंहिंजी कोशिशि आहे त जेका ईंदड़ मीटिंग हूंदी उन में जेको आहे सो असां सां सहकार कंदा ऐं असांजो जेको शेड्यूल मौजूदु लथो आहे इन शेड्यूल जी सपोर्ट कंदा त जीअं असां जेको इलेक्शन प्रोसेस आहे उहो पंहिंजे पाए तकमील ते पहुचायूं ऐं मुंहिंजी वधि मां वधि कोशिशि हूंदी त जेको 2024 में सखर हाई कोर्ट जेको डिसीजन ॾिनो हो उन में बि इंडस्ट्री डिपार्टमेंट जो लिखियो वियो हो त अकॉर्डिंग एसोसिएशन बायलाज पेटियल इलेक्शन ते मुंहिंजी पूरी कोशिशि हूंदी त मां इलेक्शन में कंहिं सां बि नाजाइज़ थियण न ॾियां को भी दोस्त वोट जी हक़ खां महरूम न रहे ऐं साफ़ ऐं शफ़ाफ़ इलेक्शन कराइण असांजी मौजूदा इलेक्शन कमेटी जो आम मक़सदु आहे इनशा ताला जेकॾहिं सिंध जे उस्ताद जो साथ रहियो त असां साफ़ ऐं शफ़ाफ़ पेटियल जे आइन मुताबिक़ इलेक्शन कराए असां जेके चार्जूं आहिनि उहे जेके नयूं बाडियूं ईंदियूं तालकंड खां वठी मर्कज़ ताईं उन्हनि जे हवाले कराए असां इनशा ताला तनज़ीम ते ट्रैक ते आणण जी कोशिशि कंदासीं तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी वॾी महिरबानी मां सम्झां थो त इन खां वधीक ॿी का शइ चवण लाइ कान्हे ऐं अॼोको शेड्यूल जेको आहे मां पंहिंजे ॿिनि मेंबरनि सां गॾिजी वेही ऐलान कयो आहे मां कोशिशि कंदुसि त साईं अरबाब अली परियार साहिब खे उहो इलेक्शन शेड्यूल बाबति ऐं अॼोकी मीटिंग जे बारे में साईं तव्हां सां पंहिंजा वीचार वठो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम काबिल एहतराम मोहतरम गाजी खान जवानी साहब चेयरमैन मरकज़ी इलेक्शन कमेटी ऐं मुंहिंजो साथी गुलाम मुर्तज़ा अनवर साहब मोहतरई काबिल एहतराम साम्हूं आयल दोस्तों साथियों महिरबानो अस्सलाम वालेकुम जीअं त अॼु असां मरकज़ी चेयरमैन जी सरबराहीअ में इलेक्शन जो शेड्यूल लाथो आहे ऐं आउं इहा उमेद रखां थो त सॼी सिंध जा उस्ताद असांजे इन लाथल शेड्यूल खे क़बूल कंदा ऐं पंहिंजी तनज़ीम खे ट्रैक ते आणण जे लाइ जेके बि असां कोशिशूं कयूं आहिनि ऐं महिनत कई आहे त जीअं तनज़ीम में जेको कमियूं पेशियूं आहिनि त उन्हनि खे दुरुस्त करे पंहिंजे सुठे कंहिं नमूने सां पंहिंजी मंज़िल ते पुॼायूं असांजा काफ़ी दोस्त जेके आहिनि उहे हरू भरू जेको आहे सो मुख़्तलिफ़ बहाननि सां इलेक्शन खां भॼण जी कोशिशि था कनि ऐं असां कोशिशि था कयूं त उहे बि इलेक्शन प्रोसेस में अचनि बजाए कोर्टुनि में वञण जे बजाए जेको आहे सो ॿियनि डिपार्टमेंटनि जे या इंडस्ट्री डिपार्टमेंट खां जेको आहे सो नाजाइज़ लेटर लहिराइण जे करे जेको आहे सो तनज़ीम खे नुक़सानु करे था असां उन्हनि खे अपील कंदासीं त जीअं अॼु असांजे मरकज़ी चेयरमैन ऐलान कयो आहे त भई जिन दोस्तनि जा असांजा पीरियड जेके आहिनि सो पूरा था थियनि उन्हनि खे बि जेको आहे सो असां एतिरो मौक़ो ॾियूं था त जीअं उन्हनि जा पीरियड बची पवनि इलेक्शन प्रोसेस में बीहनि ऐं अची पंहिंजे उस्तादनि जे साम्हूं इलेक्शन लड़ी कामयाबियूं हासिलु करे पंहिंजा सुरखो थियनि असां हिकु दफ़ो ॿीहर सॼी सिंध जे उस्तादनि खे अपील कंदासीं त हिन इलेक्शन में भरपूर सहकार करे पंहिंजे तनज़ीम दोस्ती उस्ताद बदी जो सबूत ॾींदा तव्हांजी महिरबानी मां गुज़ारिश कंदुसि साईं गुलाम मुर्तज़ा खंगवार मरकज़ी इलेक्शन कमेटी जो मेंबर आहे दोस्त पंहिंजा वीचार वठे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सभ खां पहिरीं तव्हां दोस्तनि जी महिरबानी जीअं त अॼु असां मरकज़ी चेयरमैन जी क़यादत में पंहिंजे बाज़ाब्ता शेड्यूल जो ऐलान करे छॾियो आहे इनशाअल्लाह साफ़ ऐं शफ़ाफ़ इलेक्शन कराए कंहिं पंहिंजे मरकज़ी ऑफिस पेटियल जे हवाले कई वेंदी जेको सदर हूंदो उनजे इनशाअल्लाह महिरबानी नहीं ना उसे तरीके को